भोजपुरी भाषा साहित्य का विकास में आपन पूरा जिंदगी खपा देवे वाला भोजपुरी के कुछ गिनल चुनल साधकन में एगो नाव बहुत आदर के साथ लिहल जाला। उ नाम है पांडित कपिल। प्रणाम। हमार नाम है निमेश वर्मा। आज हम लेख पढ़तनी सूर्यदेव पाठक पराग जी के, जे भोजपुरी साहित्य सम्मेलन दिसंबर 2018 में प्रकाशित भेल रहे। लेख के शीर्षक है भोजपुरी के समर्पित साधक पांडित कपिल। कपिल जी के पूरा नाम रहे पांडे कपिल देव नारायण सिन्हा। वहाँ के जन्म बिहार का सारण जिला के शीतलपुर गांव में 24 सितंबर 1930 के एगो प्रतिष्ठित कायस्थ परिवार में भइल रहे, जे पिछला कई पुष्ट से साहित्य, संगीत आ कला का सेवा में लागल रहल बा। पंडित जी स्वयं भोजपुरी या हिंदी के प्रौढ़ कवि, निबंध लेखक, संपादक आ भोजपुरी के सर्वताभावीन उन्नायक रही। वहाँ के बाबूजी स्वर्गीय पांडे जगन्नाथ प्रसाद सिंह हिंदी आ भोजपुरी के कथाकार आ निबंध लेखक रही। दादा स्वर्गीय दामोदर सहाय सिंह कवि किंकर, डिस्ट्रिक्ट इंस्पेक्टर ऑफ स्कूल्स, द्विवेदी युग के चर्चित कवि लेखक रही। आ परदादा स्वर्गीय शिवशंकर सहाय मुख्तार प्रसिद्ध संगीतज्ञ। छोट भाई पांडे सुरेंद्र आ पी चंद्र विनोद दोनों जना सुप्रसिद्ध मूर्तिशिल्प, मूर्तिकला के प्राध्यापक और भोजपुरी या हिंदी के सुप्रसिद्ध कवि कथाकार हैं। कपिल जी एमए हिंदी के उपाधि पवली। राजभाषा विभाग में उप निदेशक का पद से 1988 में सेवानिवृत्त भैली। पांडे कपिल जी का बहुआयामी व्यक्तित्व आ कृतित्व के सही मूल्यांकन 3 रूप में कल जा सकेला। वो रूप है लेखक, संपादक आ साहित्यिक संस्थान के संगठनकर्ता के। एगो लेखक का रूप में विचार कैला पर जनाता कि कपिल जी का लेखन के आरंभ हिंदी और भोजपुरी दोनों में बीतल सदी का 50 के दशक में हो गए रहे। बाकी पुस्तकन का प्रकाशन के आरंभ हिंदी कविता से भइल। पहल का हिंदी कविता संग्रह सन 1956 में आभास नाम से प्रकाशित भइल। ओह संग्रह में संकलित रचनन का बारे में हिंदी भोजपुरी के वरिष्ठ नवगीतकार श्री सत्यनारायण लिखले बानी। बीतल सदी के 50 के दशक में कपिल जी के एगो प्रौढ़ और दमदार संकलन आभास प्रकाशित भइल रहे। सघन अनुभूत सजीव चित्रात्मकता के साथ अभिव्यक्ति के तरलता से कैसे बदल जाला, आभास के कई कई गीत में देखल जा सकेला। आभास का अलावा कपिल जी के 3 गो हिंदी बाल कविता संग्रह आ एगो हिंदी व्याकरण का प्रकाशित भइला के उल्लेख मिलेला। फूल और कलियां 1961, हीरे के टुकड़े 1961, हवा और पानी 1989, आसुबोध हिंदी व्याकरण 1959। यह प्रकार से कपिल जी के हिंदी के सफल गीतकार और बाल साहित्य का रचयिता के रूप में प्रसिद्धि मिलल। कपिल जी के पहलका भोजपुरी कविता संग्रह भोर हो गई सन 1971 में प्रकाशित भइल, जौना के 3 गो गजल, 28 गो मुक्तक, 14 गो गीत, 1 गो मुक्त छंद की कविता और 5 गो व्यंग के कवितन के मिला के कुल 51 गो रचना संग्रहित बा। यह पुस्तक का भूमिका में कपिल जी बतौले बनी कि वहाँ का सन 1948 से भोजपुरी कविता लिखे के शुरू कैली। बाकी यह संग्रह में 1951 से 1971 यानी 20 बरस के बीच में लिखाइल कवितन से छांट के ई संग्रह प्रकाशित करौले बानी। यह पुस्तक के पढ़ला पर ये बात साफ हो जात बा कि कपिल जी शुरुए से भोजपुरी कविता के अनेक विधन में रचना करे लागल रहनी, जवना के प्रौढ़ रूप पहल के संग्रह में देखे के मिलत बा। सन 1977 में कपिल जी के भोजपुरी उपन्यास फूल सूंघी प्रकाशित भइल, जवना से वहाँ के नाव भोजपुरी के श्रेष्ठ उपन्यासकार का रूप में चर्चा में आयल। प्रसिद्ध कथाकार कृष्णानंद कृष्ण का अनुसार फूल सूंघी भाषा, शिल्प शैली और अपना कसावट के चलते श्रेष्ठ कृति के रूप में प्रतिष्ठित बा। फूल सूंघी के कथा बाबू हलिवंत सहाय, महेंद्र मिसिर और ढेलाबाई के प्रेम के त्रिकोण में फसल अपना चरम ऊंचाई के प्राप्त करता। उपन्यासकार के सजग दृष्टि, जीवनानुभव और ओकरा भीतर बैठल सहृदय मानव पात्रन के चरित्रन के उदात्तीकरण करत कतहूँ मानवीय संवेदना और सामाजिक मर्यादा के उल्लंघन नहीं कैले। प्रख्यात कथा शिल्पी और कथा समीक्षक डॉक्टर विवेकी राय फूल सूंघी का बारे में अपन विचार एह रूप में प्रकट कैले बानी।
भोजपुरी कथा साहित्य का विकास में इतिहास में कल्पना और लोक यात्रा का मिलावट से बनल फूल सूंघी एगो मानक उपलब्धि आ मील का पत्थर नियर सामने आवत बा। बढ़र असर वाला ई लघु उपन्यास आंचलिकता का संगे संगे मध्यकालीन आदर्शवादी जीवन मूल्यन के जबरदस्त वकालत करत बा। एकर कसल रोमांटिक रूप पड़बायन के मोह लेत बा। लेखक के रूपवादी शिल्प जगह जगह पर अनुरंजनकारी सिद्ध होत बा आ उपन्यास के साधारण वर्णनात्मकता का स्तर से ऊपर के उठा के सही माने में क्लासिकल उपन्यास बना देत बा। एगो उदाहरण देखे जोग बा जौना में गुलजारी बाई के माई मीना बाई का एगो नाच के चित्र बिंब एह रूप में उरेहल गईल बा। 20-22 बरस के गदराइल देह उमड़ल सरजू लेखा भरल रहे लबालब। जरीदार लहंगा सावन के सरजू लेखा लहरा देवे। घुमसत बुझाए जैसे सरजू में चकोह पड़ गईल बा। फूलसूंघी के अब तक कई संस्करण प्रकाशित होके ओकरा पठनीयता और लोकप्रियता के कथा कह रहल बा। कपिल जी के पहलका गजल संग्रह कह न सकली सन 1995 में प्रकाशित भइल। एहमे 51 को गजलन के संग्रह कइल बा। शुरुआती दौर में कपिल जी के झुकाव गीत का और ज्यादा रहे, बकिर बाद में गजल का और ज्यादा हो गई जवना के परिणति कह न सकली का रूप में भइल। एह संग्रह का प्रकाशन से भोजपुरी गजल के एगो प्रौढ़ और निखरल रूप देखे के मिलल। एह गजलन का बारे में प्रसिद्ध गजलकार और उर्दू साहित्य समीक्षक प्रोफेसर शमीम अहमद अपन विचार प्रकट कर दिखले बानी। पांडे कपिल के गजलन में रख रखाव मिजाज और अंदाज ऐसन पावल जाला जवन आम तौर पर अच्छा गजलन में पावल जाला। इनकर भोजपुरी गजल पढ़ला से ऐसा नइखे बुझात कि हम गजलन के परंपरा से कट रहल बानी। उनका गजलन में परंपरा के चाशनी भी बा और साथे साथे अनुभव और तजुर्बा के ताजगी भी पावल जाता। गजल की एगो कसौटी इहो ह कि छोट छोट छंद में सीधा साधा शब्दन के जरिए सीधा साधा जज्बात बेतकल्लुफी से कहल जाए। कपिल जी के गजलन में एह तरह के भाव देखे के मिलत बा जेकरा कारण वो अच्छा से अच्छा गजलगो के बीच अजनबी ऐसा नहीं खेलागत। प्रोफेसर शमीम अहमद के एक कथन से मालूम होत बा कि भोजपुरी गजल उर्दू गजल का सामने खड़ा होके में सामर्थ्य रखेले आ कपिल जी उर्दू गजलकारों के बीच आदर पावे के जोग रही। कपिल जी के एगो दोहा संग्रह जी बेचारी का कही नाम से सन 2004 में प्रकाशित भइल, जवना में 351 दोहन के संग्रह भइल बा। ये दोहा संग्रह के बारे में भगवती प्रसाद द्विवेदी के ये वक्तव्य ध्यान देवे जोग बा। जीव बेचारी का कही के एक एक दोहा दोहाकार के लम्हर साधना प्रौढ़ जीवनानुभव दृष्टि संपन्नता अवैचारिक प्रतिबद्धता के सूचक बा। जीवन दर्शन इन्हीं में कूट कूट के भरल बा। कहीं तरल अनुभूति की सघनता बा तो कहीं भक्ति भाव के पराकाष्ठा। सामाजिक विसंगति विद्वत्ता आर्थिक असमानता राजनीतिक परिदृश्य भ्रष्टाचार नैतिक मूल्यन के अवमूल्यन सांप्रदायिक अजातीय संकीर्णता जुझारूपूर्ण और जिजीविषा के सुर इन्हीं के खासियत बा। परिंदा उड़ान पर नाव से कपिल जी के दूसरका गजल संग्रह सन 2007 में प्रकाशित भई। एक गजल संग्रह में 51 गो गजल संग्रहित बा। कह ना सकली का प्रकाशन के 13 बरिस बाद आयल इस संग्रह में कपिल जी के गजल गोई अनुभव के गहराई शिल्पगत प्रौढ़ता अंदाजे बयां का ताजगी के साथ उपस्थित बा। कुछ लोग मानेला कि भोजपुरी गजल कहे के अनुकूल भाषा ना ह। यह बात के नकारत कपिल जी के गजल भोजपुरी के सर्वथा अनुकूल कहल जा सकेला। कवि सत्यनारायण का शब्दन में गजल भोजपुरी के प्रकृति के काफी अनुकूल पड़ेला। कत्य के भंगिमा अनूठापन तो भोजपुरी के लोकोक्ति मुहावरा लोकगीत यहाँ तक कि रोज रोज के बदकही में चौतरफा फैलल बा। उक्ति वैचित्र अमारक मगर महीन व्यंग्य भोजपुरी के संस्कार स्वभाव में बा। सत्यनारायण जी कपिल जी का इस संग्रह के बारे में लिखले बनी। उम्र के 77वां पायदान पर ठाड़ कवि के ताजा संकलन में अनुभव के परिपक्वता गजलियत के विवेक और तर्ज बयानी के संजीदगी एक साथ देखल जा सकेला। यह संग्रह के प्रकाशित भइला का बादो कपिल जी का गजल के परिंदा ना हारल ना थथमल वहाँ के ताजा गजल बराबर पत्र पत्रिकन के पढ़े में मिलत रहल बा। डॉक्टर नंद किशोर तिवारी का संपादन में सासाराम से निकले वाली सुरसती
कि अक्टूबर दिसंबर 2010 का अंक में कपिल जी की एगो गज़ल छपल रहे, जौना में वहाँ के 80 बरस के उम्र में भी उत्कृष्ट जिजीविषा संतोष संतुष्टि का साथे रहे। अपना गज़ल में वार्धक के जीवन के कितना साफ सुथरा चित्र उरेहले बानी, ओकर बानगी सुरसती में छपल ओह गज़ल में देखल जाए। बुढ़वा बुढ़िया हमनी दूनु परानी जी, अपना गिरही में हमनी खुशबानी जी। पेंशन पाके हम भैली मन के राजा, बुढ़िया बैली हमरा घर के रानी जी। रानी जी देखस घर के दुखरा धंधा, रानी जी देखस घर के दुखरा धंधा, और सम्हारस भोरे सांझ छुहानी जी। करत रहीले हम दिन रात मटर गस्ती, दोस्त मुहिम कसाते काटी जानी जी। धिया पूता परिवार संगे बाहर बाड़े, धिया पूता परिवार संगे बाहर बाड़े, पेर जिंदगी के कोल्हू के धानी जी। जब तक फोन करेले सन नाती पोता, जब तक फोन करेले सन नाती पोता, अगराली बतिया के दादी नानी जी। सब अपना में खुश बाटे हमहू बानी, सब अपना में खुश बाटे हमहू बानी, जिंदगी में नइखे कवनो हलकानी जी। जब तक देह चलत बा हमनी दूनू के, जब तक देह चलत बा हमनी दूनू के, तब तक गह गह करी हमार पलानी जी। नइखे जानत जे दोसर के का होई, नइखे जानत जे दोसर के का होई, जब एगो मौवत के चद्दर तानी जी। कपिल जी के पिछला कुछ बरिसन से अपना चितरायल गद्य पद्य रचनन के सहोर बटोर के पुस्तककार प्रकाशित करावे में जुट गईनी। वही क्रम में सन 2011 में विविधा नाम से एगो महत्वपूर्ण ग्रंथ प्रकाशित भइल। 481 पृष्ठन के ग्रंथ में कपिल जी के संपादित भोजपुरी पत्रिका खातिर लिखल लेखन के संग्रह कइल बा। एह में संकलित संपादकीय लेख भोजपुरी भाषा साहित्य में मन मिजाज और प्रगति के विगत 3 दशक के लेखा जोखा जाने खातिर बहुत उपयोगी बा। ये ऐसन सामयिक आ ऐतिहासिक दस्तावेज बा जौना से भोजपुरी संस्थान के संगठन, आंदोलन और उपलब्धियन के बारे में पूरा विस्तार से जानल जा सकेला। चाहे भोजपुरी में संविधान के 8वीं अनुसूची में शामिल करे के बात होके, चाहे भोजपुरी में मानकीकरण के सवाल, कपिल जी के संपादकीय लेख काफी सुलझल और विचारोत्तेजक रहे। संपादकीय लेख के अलावा कपिल जी समय समय पर पत्र पत्रिकन स्मारिकन और सेमिनारन में पढ़े खातिर लेख लिखत रही। वो लेखन के एगो संग्रह सन 2012 में लेखांजलि नाम से प्रकाशित भइल। सन 2013 में कपिल जी के लिखल कुछ संस्मरण में एगो संग्रह घर आ बाहर नाम से प्रकाशित भइल। एह में कपिल जी अपना आत्मीय या परिचित लोगन के स्मरण कैले बनी। दुनिया के शतरंज बिछल बा कपिल जी के कविता संग्रह जन सन 2014 में प्रकाशित भइल। ऐसा जना था कि कपिल जी वो समय तक लिखल आ संकलन से छूटल कवितन के संग्रह में आखिरी बेर समेटे के प्रयास कैले बनी। मिलल जानकारी के मुताबिक कपिल जी के आखिरी पुस्तक कृष्णार्जुन वार्ता सन 2015 में प्रकाशित भइल। ये पुस्तक श्रीमद् भगवद गीता के भोजपुरी में गद्यानुवाद है। कपिल जी कुछ वैदिक मंत्रन के अनुवाद भोजपुरी में कैले रही, जवना के पुस्तकाकार संकलन संभवतः नइखे हो सकल। वहाँ का कुछ कहानी, लघु कथा आ हाइकू कवितों की रचना कैले रही, जवन पत्रिकन असंपादित संग्रह में पढ़े के मिलेला। कपिल जी जॉन्स जेम्स हॉब्स लिखित 2 months in आरा 1857 के हिंदी में अनुवाद आरा में 2 साल नाव से कैले रही, जवन 1961 में प्रकाशित होकर काफी चर्चा में रहल। अपना लम्हर साहित्यिक जीवन में कपिल जी के कई संपादनों का काम के सूची छोट नहीं थे। भोजपुरी का क्षेत्र में सक्रिय होखे का पहले वहाँ का 2 हिंदी कविता संग्रह, नवांजलि, 9 युवा कवियन का हिंदी कवितन के संग्रह 1965 और सारण्यक सारण जिला के 12 वृद्ध कवियन के प्रतिनिधि संकलन अपना संपादन में प्रकाशित करवली। ओकरा बाद भोजपुरी आंदोलन के अप्रतिम योद्धा आचार्य महेंद्र शास्त्री जी के व्यक्तित्व आ कृतित्व पर केंद्रित एगो बृहदाकार ग्रंथ के संपादक कैली। आचार्य महेंद्र शास्त्री व्यक्तित्व और कृतित्व नाम के सन 1971 में प्रकाशित एक ग्रंथ में विविध लेखकन के 92 गो लेख और शास्त्री जी के 175 हिंदी या भोजपुरी कवितन के शामिल कैल बा। कपिल जी शुरुआती दौर में हिंदी पत्रकारिता से जुड़ल रही। वहाँ का 1951-1952 में हिंदी साप्ताहिक हुंकार के सहायक संपादक, 1954 से 1958 तक हिंदी साप्ताहिक उत्तर बिहार में उच्च शीतलपुरी नाम से
कुछ ऐसे कुछ वैसे स्तंभ के नियमित लेखक 1955-56 में हिंदी की व्यंग पत्रिका चाणक्य के संपादक मंडल से के सदस्य रही। कपिल जी जब भोजपुरी से समर्पण भाव से जुड़नी तो स्वयं स्थापित भोजपुरी संस्थान का तत्वाधान में उरेह के संपादन पूरा मनोयोग के साथ 1976 से 1980 तक कैनी। फिर लोक के 1980 में संपादन कैनी। वहाँ का संपादन में अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन पटना के मुखपत्र भोजपुरी सम्मेलन पत्रिका तिमाही 1980 से 1988 तक और भोजपुरी सम्मेलन पत्रिका के संपादन 1990 से 2001 ले पूरा लगन और निष्ठा के साथ कैनी। कपिल जी के भोजपुरी सम्मेलन पत्रिका के संपादन काल में कई महत्वपूर्ण विशेषांकन के प्रकाशन भय, जवन बाद में वहाँ का संपादन में पुस्तकाकार प्रकाशित होकर काफ़ी लोकप्रिय भय। ओह विशेषांकन में पुस्तकाकार प्रकाशित पुस्तकन के नाम बा एक दशरथन सम्मेलन के प्रारंभिक 10 अध्ययन पर केंद्रित विविध लेखकन के लिखल 10 को व्यक्तिपरक निबंध के संग्रह सन 1988 में। 2 भोजपुरी के चुनिंदा हाइकू भोजपुरी में 150 हाइकू कारण के चुनिंदा हाइकुअन के संग्रह 1995। 3 एक मुट्ठी लाई 61 लघु कथाकारन के लघु कथा के संग्रह सन 1997। 4 भोजपुरी कहानी हाल साल के 21 कहानीकारन के कहानियन के संग्रह सन 1998। 5 भोजपुरी सतसई 86 भोजपुरी कवियन के प्रतिनिधि दोहा संकलन 2001। 6 धार के खिलाफ भोजपुरी गीत संग्रह सन 2001। भोजपुरी पत्रिकन का संपादन काल में कपिल जी कितने हिंदी रचनाकारन के भोजपुरी लेखन से जोड़ ली और कितना नवा लोगन के भोजपुरी लिखे के तरफ प्रोत्साहित कैनी और कितने लोग के चिरौरी के भोजपुरी सम्मेलन पत्रिका के प्रायोजक बनौली। पत्रिका खातिर रचना मंगावल, प्रूफ देखल और छपला पर पता लिख के भर भर झोरी पत्रिकन के कान पर लटकावले पोस्ट ऑफिस में जाके डिस्पैच करे तक के काम कपिल जी अकेले कैनी। कपिल जी के साहित्यिक संस्थान से जुड़ाव नए उम्र से हो गई रहे। वहाँ का हिंदी का साथ है भोजपुरी संस्थान का गतिविधियों में भाग लेते रही। अब विभिन्न पदन पर रह के मनयोग का साथ काम करत रही। कुछ के विवरण यह प्रकार बा। बिहार हिंदी साहित्य सम्मेलन का स्थायी समिति के सदस्य 1955 से 1963 तक, सारण जिला हिंदी साहित्य सम्मेलन के महामंत्री 1966 से 1967 तक, अध्यक्ष 1972 से 1973 तक, सारण जिला भोजपुरी साहित्य सम्मेलन के अध्यक्ष 1981 से 1982 तक, निराला साहित्य परिषद पटना के महामंत्री 1966 से 1968 तक, भोजपुरी संस्थान पटना के अध्यक्ष 1971 से जीवन पर्यंत, अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन का तदर्थ समिति के संयोजक 1973 से 1975 तक, महामंत्री 1975 से 1977 तक, उपाध्यक्ष 1982 से 1984, अध्यक्ष 1996 से 1998 तक। कपिल जी के बारे में इहो जानल जरूरी बा कि जब अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के रूपरेखा बनावे खातिर बैठक होत रहे तो कपिल जी ओकरा के तदर्थ समिति के समन्वयक काहे बनावल गई। इस संबंध में सम्मेलन के पूर्व अध्यक्ष भोजपुरी सम्मेलन पत्रिका के वर्तमान संपादक प्रोफेसर ब्रजकिशोर जी एगो लेख में चर्चा के लिए बनी। महेंद्र शास्त्री जी का पांडे कपिल के कार्य क्षमता दमखम के पूरा पता रहे। उनका भरोसा रहे कि कपिल जी के भार दियाए तो संगठन के ठाड़ कल जा सकत बा। अंतिम बैठक में एगो तदर्थ समिति बनावल गई और ओकरा संयोजक बनावल गई पांडे कपिल के। नाव धराइल अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन। कपिल जी सम्मेलन के खड़ा करे और ओकर अखिल भारतीय रूप देवे में लगातार काम करत सम्मेलन के पर्याय बन गई। सन 2001 के दिसंबर तक निष्ठापूर्वक भोजपुरी सम्मेलन पत्रिका मासिक के संपादन कैनी। ओकरा बाद शारीरिक असमर्थता का चलते संपादक के बाहर उस सम्मेलन के वरिष्ठ असहयोगी सक्रिय सदस्य प्रोफेसर ब्रजकिशोर के सौंप के स्वतंत्र रूप से लेखन और पुस्तकन के प्रकाशन के रूप में जुट गईनी। वहाँ के आखिरी पुस्तक सांस चलत जबले रहे 2017 में प्रकाशित भई। कपिल जी पिछला 50 बरस से ज़्यादा समय तक भोजपुरी भाषा और साहित्य के सर्वतोभावेन विकास खातिर मिशन भाव से संलग्न रही, जौना के परिणाम स्वरूप भोजपुरी के साहित्यकारन से अकूत आदर और भोजपुरी सेवा संस्थान के लगातार सम्मानित पुरस्कृत और सम्मान उपाधि पवली। जैसे फूलसुंघी
पर भोजपुरी अकादमी पुरस्कार 1980, अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के अभय आनंद पुरस्कार 1990, सर्वतोभावेन भोजपुरी सेवा खातिर भोजपुरी साहित्य सम्मेलन के माधव सिंह पुरस्कार 2012, विश्व भोजपुरी सम्मेलन के सेतु सम्मान, एकरा अलावा जमशेदपुर, बक्सर, पतरातू, बिलासपुर, लखनऊ, छपरा, कोलकाता आदि शहरन का संस्थान का ओर से सम्मान अभिनंदन होत रहल। कुछ साहित्यिक संस्थान का ओर से कपिल जी के विद्या वाचस्पति PhD 1988, संपादक रत्न 1993, भोजपुरी शिरोमणि 1994, भोजपुरी भास्कर 1994, समाज रत्न 1994, साहित्य वरिद 1994 आदि सम्मान उपाधि से अलंकृत कल गेल। कपिल जी 87 बरस की लम्हर उम्र में 2 नवंबर 2017 के भौतिक देह त्याग के पंचतत्व में विलीन हो गए। बाकी भोजपुरी भाषा साहित्य का विकास खातिर वहाँ के कई काम हमेशा याद कल जात रहे। कीर्ति यस्य सजीवति।